सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हंसी खुशी के साथे मनावल जा रहल हे ईद उल अजहा। सभे के ईद उल अजहा मुबारक। शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान कहलका कि नीट में सुधार के हे जरूरत, गुनाहगार के छोड़ल न जाए। लोकसभा अध्यक्ष के नाम पर चल रहल हे विचार विमर्श। विपक्षी एनडी गठबंधन कहलक हे कि जे तेलुगु देशम पार्टी अध्यक्ष पद लेल चुनाव लड़तन तब ऊ ओकर करतन समर्थन। गंगा दशहरा पर लाखों श्रद्धालु हरिद्वार में लगौलन डुबकी। अपन राज्य में स्नान के दौरान 16 आदमी के डूबे के हे खबर। कश्मीर के चिनाव नदी पर बनावल गेल दुनिया के सबला ऊंचगर रेल पुल। अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल 107 के आयोजन कैल गेल, जेकर संचालन डॉक्टर नागेंद्र नारायण कैलका। मगही के मजबूत स्तंभ डॉक्टर भरत सिंह न रहलन। हार्ट अटैक से आज उनखर हो गेल देहांत। संसद भवन में प्रतिमा के लेके खींचतान है जारी। जम्मू में जंगल में लगल आग फैल गेल, जेकरा से मधुमक्खी पालन करे वालन के मधुमक्खी के बक्सा कैकन गो जर के हो गेल खाक। रात होवे के चलते मधुमक्खी उड़ न सकलन, सब आग में जर गेलन। हज यात्री सभे मक्का में शैतान के मारलन कंकड़। इजराइल रोज 8 घंटा युद्ध में ढील दे। सना में जुटलन हजारों हुत्ती विद्रोही, काहे से कि हुत्ती पर अमेरिकी सैनिक कैलन हल हमला। खान यूनुस में मलबा के ढेर में पढ़ल गेल नवाज। 27 महीना से जारी रूस यूक्रेन युद्ध खत्म करे लेल पुतिन जौन शर्त रखलन यूक्रेन माने से कर गेल इनकार। आज रात भर खुलल रहत गया विष्णुपद मंदिर, काहे कि आज है निर्जला एकादशी। गया जी के मेयर गणेश पासवान कहलन कि दोसर के जमीन के कागजात देखा के उनकरा कहल जा रहा है झूठ मूठ बंगाली। 19 तारीख के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राजगीर गया के रास्ते जैतन। डोभी थाना में पुलिस 500 लीटर बियर के साथे धंधेबाज के पकड़ल है। अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में ऑस्ट्रेलिया जैसी स्कॉटलैंड के हरौलक, इंग्लैंड सुपर 8 में जगह बना लेलक। मानधाना के शतक से भारतीय महिला टीम दक्षिण अफ्रीका के पहिलका वनडे मैच में हरा देलक। यूरो कप 2024 में अल्बेनिया के नदीम बजरामी इटली के खिलाफ 23 सेकंड में दाग दिलन गोल, जे एगो विश्व रिकॉर्ड है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि गर्मी से अभी निजात मिले वाला न है, काहे से कि मानसून एकदम से ठहर गए है, माने 3-4 दिन और रहत गर्मी। गर्मी से बचथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।